इहदिना सिरातल मुस्तकीम। अल्लाह साईं तो क्या बात कंदो मुंहिंजा बाबा, अल्लाह कंदो सरों सर हूंदे बेड़ा पार थई मुंहिंजा पुट। मुंहिंजी दुआ थी पी दुआ कजाए। अॼु खाटी खणी जान छॾाया ऐं सुभाणे खां वरी लाबारो शुरू, पोइ थ्रेशर शुरू। दुआ कर, मां जी दुआ आसमान ताईं लॻंदी आहे, अर्श अज़ीम ताईं मां जी दुआ वेंदी आहे। सच तो चवां, ॾिसे जाती दरिया खाना मां तो त सदको हिकु हिकु साह खणण में मां तोखे दुआऊं कंदी आहियां पुट, तोखे अल्लाह सां हिमत ऐं वॾी हयाती ॾींदो। ओ मुंहिंजी जीजल अम्मा, वॾी जमार सां गॾु इहा बि दुआ घुरिजाए। हिन दरिया खान जो कंध कंहिं भाड़े भुते ऐं भोतार जे अॻियां न झुके। दरिया खाना पुट जे फिरौन सां का जंग त कोन विढ़ंदे न, जो अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदो आई हमेशह। ओ अम्मा, मुंहिंजी दिलि में को बि अहिड़ो इरादो कोन्हे, पर मां हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, जेकॾहिं वक़्त जे वागुनि मूं सां वेर विझण जी कोशिश कई, पोइ अम्मा ही तुंहिंजो पुटु दरिया खान उन वक़्त जे वागुनि जूं वाछूं चीरींदो न, छॾींदुनि। तोखे जॾहिं पंहिंजी अमड़ जूं दुआऊं आहिनि त को बि तुंहिंजो वेरी कोन थींदो, रुगो तूं विड़ विड़ा जे वीचार खे छॾे ॾे। ओ मुंहिंजी मिठड़ी अम्मा, सोचां थो त दरिया खान खे कुतनि जो ख़ौज कीअं बणाया। दरिया खान जी तवंगिरी दिल मुराद खान खे अख में कंटे जिया चुभे थी। कुर्बान वञाव, दरिया खान तव्हांजी लत सही कोन सघंदो। कुर्बान वञा, दरिया खान जेकॾहिं टेड़ी कई त बबूर जे बूर आंगुरियूं रोड़े छॾींदासीं। नकमदार, दरिया खान जे लाइ असांखे ॿिए हंधा बाहि ॿाराइणी आहे। विच वठी तमाशो ॾिसणो आहे असांखे। पर कुर्बान वञा, दरिया खान कहिड़ो असांजो मालिक आयो आहे जो उनखे मारायूं। दरिया खान सरकश आहे। मां नथो चाहियां त मुंहिंजे तर में मुंहिंजे खिलाफ कोई हुजे। मुंहिंजी दुआ कोन अॻिबी, न त मां त चवां थो इहो दरिया खान ऐं बंगुल पाण में ईअं विढ़नि जो असली हिक ॿिए जी रत पीअनि, ऐं जेकॾहिं उन्हनि में जहिड़ो थी पए हाय पोइ त असली वाह वाह थी पवंदी आहे। कमदार, दरिया खान जी ज़मीन मुंहिंजी ज़मीन जे विच ते आहे, ऐं मूंखे हर हाल में दरिया खान जी ज़मीन घुर्जे। असां वॾेरा राज जे लाइ कणक जे फसल ते गड़े मिसल आहियूं, छो त दिल मुराद खान जो ढंग हरीफ जी गिचीअ में कारीहर जो पंधु। हले तो हथ तू अरबी मुखे जो न कम कर। ये मतो तकिया से जिदा तू किथे पहुतो आ। ओयो हथाला आ तू बैठो हुज, मां तकिरी पियो आ न। हा पतड़ दे जवान त केडो हुई का त बुध ई डांस वाला फुकट दा हलनी छो। छा कयां ओ जमालो ओ जेको घटी आयो खैर सा हो हलाण पुजेस कोन थी, बाक़ी नचण हलई सही भगो तो अचे। तू उथी भी न थो सके, बुख में ॾाढी लगी आ। हलिया हलतली मानी दानी खाऊं। हलिया ओ साम रखियो मिली कान एहसास के में कोने दुखन में दिल वई सड़ी रुगो नेण रोंदा रहा घोड़ो ही न थो। वडेरा दिल मुराद हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुध, सुख जी तलाश औरतुनि खे हूंदी आहे, असां जहिड़े जवान मर्द खे न। ॻाल्हियूं कहिड़ियूं थो करे। ॿी ॻाल्हि ॿुधाई पोतार,
दरिया खान जी गाल दिल में न कजाए। तव्हां जो हुकुम थियो त ॿई ॼणा अची तव्हां वटि पहुतासीं। हुकुम कयो। दरिया खान जी ज़मीन मुंहिंजी ज़मीन जे विच में आहे बकुल। दरिया खान पंहिंजा पैसा वठे, ज़मीन मुंहिंजी आ मुंहिंजी। वडेरा दिलमुराद खान मुंहिंजी ज़मीन जो को मुल्ह लॻाए अञा मां उहो पुट ई नाहे पैदा कयो। ॻाल्हियूं कहिड़ी थो करे? वडेरा दिलमुराद, तुंहिंजे लाइ लख इज़तूं, लख एतिराम, पर हिकिड़ी ॻाल्हि गौर सां ॿुध। ये धरती उहो मुंहिंजी ज़मीन जेका अनो पाए थी, मूंखे पाले थी, उहा मुंहिंजी अमड़ आ। मां जो दर्जो रखंदी आहे उहा ज़मीन मुंहिंजी। ऐं हा, मां जो सौदो सिंध धरती जो को बि गैरतमंद पुछो या तोखे भुल हुजई। जाइस नत न भोतारे। दरिया खान ॾाढ मुड़सीअ में ज़मीन त छा पर ज़मीन जो भितर बि कोन ॾींदो। ऐं न वरी मां चाहींदुसि त दरिया खान जी ज़मीन जो को ॿियो मालिक थिए। बाक़ी कुर्ब में तुंहिंजे करे दरिया खान खे मां चवंदुसि, जेकॾहिं दरिया खान राज़ी थियो त ज़मीन तव्हांखे मिलंदी। पोतार चङो। दिलजान, ये तुझे मथे ता रो के लाथो आ। चुप छो आई? ॿुधाए मुंहिंजो हाँ तो फाटे। तुझे मथे ता रो के लाथो आ। मथो गाड़ो तुझो कंहिं कयो आहे? ॿुधाए मूंखे। तने खुआरीअ सां गभा गभा कयासि। अचे ॾक पाण खे। ॿुधाए दिलजान, ॿुधाए मूंखे। इन खां पहिरीं जी मुंहिंजी दिलि फाटी पए, ॿुधाई छो नथी? कंहिं तुंहिंजो मथो गाढ़ो कयो आहे? मूंखे ॿुधाए। कालू, अखियुनि ॾिठी ॻाल्हि ते बि वीचार कबो आहे। दरिया खान कालू मुंहिंजो भाउ आहे। हीअ हुन ते कूड़ो बोहतान हणी वई आहे। मां चवां थो वरी बि वञी तूं पक कर। हरू भरू ही ॻोठ जा माण्हू छो थो खिलाई? मंगुल, मूंखे यकीन आहे, बल्कि 100% यकीन आहे। इहो कमीननि वारो कम तोवारे भाउ कालूअ कयो आहे। कालूअ ज़बान संभाले ॻाल्हाए दरिया खान। कालू बंगुल खान जो भाउ आहे। उनखे तूं कमीनो थो चई? तूं यार आई या न आहे मूंखे तुंहिंजी यारी क़बूल। तोखे त चङी तरह ख़बर आहे त ही दरिया खान नंगनि ऐं दंगनि जे मथां सिर कुर्बान करे छॾींदो आहे। ऐं तो वारो इहो भाउ कालू कमीनो मुंहिंजी मंग जे मथे ते रो रखियो। तुझी यारी जो कसम बंगुल, ही दरिया खान ज़हर जो ढुक भरे वेंदो
मूंखे कसम आहे तुंहिंजी यारी जो मां ज़हर जो ढुक भरे वेंदुसि जे करे तो वारो भाउ मुंहिंजी मंग खे पोती पाराए वियो। जे हुन पोती न पाराई त पोइ तूं मूंखे चङी तरह सुञाणी थो मां नंकन ऐं दंगन ते सिर ॾियण वारो बि आहियां। कालू कन पकड़े ऐं ज़मीन ते गोॾा खोड़े ज़मीन ते लीका न कढई न त पोइ बाबा साईं वॾो नाहक थींदी। मासा त कालू वॾो बेनीमको आहे। भाड़े कुत्ते जे भौकड़ ते मां तोखे वठी घर में अची खारे जे हेठो लिकाए विहारे छॾिया कोकड़ वांगुरु। न दिलजान न, ही दरिया खान एतिरो कमज़ोर न आहे न ही भाड़ियो आहे। मासा त मञा थी तूं कमज़ोर नाही, पर जहिड़े जी ॻाल्हि करे तूं असां सभिनी खे कमज़ोर तो करे छॾी। असां ड्रिजूं था। दरिया खान असांजो तोखो सवा ॿियो केरु आहे बाबा? तूं जहिड़ो करे जे दरबदर थी वञे त पोइ असांजे लाइ छा रहियो? बाबा साईं हाणे बंगुल जे हथ में आ, या हू झेड़े खे वधाए थो या झेड़े खे ख़त्म करे थो। बाक़ी मां ज़बान ॾेई चुको आहियां। मासा तव्हारा पाण में दोस्त आहे, मां जहिड़ो न थी चाहियां, मां जहिड़ो न थी चाहियां। हेलो, ही छा आहे? ॿुधाए न, छा आहे ही? छा आहे? छा आहे? बंगुल छा आहे? बंगुल छा आहे? बंगुल मोहित छॾ पुट छॾी छॾ बाबा। पुट माफ़ करीस बाबा जी हिन बेगैरत खे मां ज़िंदा न छॾींदुसि। माफ़ करीस छॾ बंगुल सियाणो थी पुट बंगुल बाबा ॻाल्हि त ॿुध पुट बंगुल मुॾे ॾिस मां तुंहिंजो पीउ आहियां, मुंहिंजे हथनि खे ॾिस पुट, माफ़ करीस बख़्श करीस बाबा, मुंहिंजी अछी ॾाढ़ीअ खे ॾिस बाबा। बंगुल मां तुंहिंजो पीउ आहियां, मुंहिंजे हथनि खे ॾिस, मुंहिंजी अछी ॾाढ़ीअ खे ॾिस पुट। हिनजी मानीअ जो हिसो कुत्ते खे ॾेई छॾ। हिन मूंखे सॼे ॻोठ में पुछड़ो कयो आहे। दरिया खान यारी बि दंग करे वियो आहे ऐं कालूअ खे मारण जी धमकी बि ॾेई वियो आहे। फल मूंखे मारे वञे, मां डिॼांसि कोन थो, मां सिर्फ़ु अदा तुंहिंजे करे इज़त कंदो आहियां, बाक़ी घोड़े कन बराबरि आहे। वॾी इज़त कई थी दरिया खाने जी। अड़े तो त हुनजे निंग में अखियूं विधियूं आहिनि। अड़े बेहया न्याणीअ जो मथो उघाड़ो करे ईअं थींदी आहे कंहिंजी इज़त? बाबा हाणे दरिया खान सां दोस्ती वारो रस्तो दंग थी वियो। रहो भली उस ते सड़े, पर रहो वापसि नाहे करणो। ऐं पंहिंजे हिन पुट खे रोके छॾ त हरू भरू घर खां ॿाहिरि न निकिरे। ख़बर पवे त आख़िर दरिया खान करे छा थो। सोटर कुछ भी कोन थींदो, हाणे कावड़ खे छॾेसि। सोटर तूं हाणे असांखे इजाज़त ॾे त मां ऐं चाचा हुन ॾे मेड़ खणी वञूं। न, कॾहिं बि न। बंगुल खान कंहिंजे बि दर ते मेड़ खणी कोन वेंदो। दुश्मनीअ जो पेच पाए ॾिसे। हुन मुंहिंजी सॼी उमिरि दोस्ती बि ॾिठी, हाणे हुनखे दुश्मनीअ जो मज़ो बि चखाईंदुसि। छोरे नाक करे छॾियो, ख़बर न आहे त हाणे अलाए छा थींदो। हाँ साईं, क़यामत थी वई, ज़ुल्म थी वियो, हाणे तोखे मौक़ो मिली वियो। ख़बर आहे मूंखे जेको दरिया खान मुड़ुस माण्हू आहे, इस्पतालूं भरे छॾियो अथई। जेकॾहिं दरिया खान मुड़ुस माण्हू आहे त चूड़ियूं बाहुनि में कालू बि न आहिनि पातियूं। ये त हिते बंगुल खे दुआ करे, जंहिंजे करे ॻोठ वारा इज़त कंदा अथसि। न त ख़बर आहे मूंखे जेको दरिया खान मुड़ुस माण्हू आहे।
दरिया खान ऐं बंगुल जे विच ते हिकु बि वझ न विञाइजो। मुंहिंजे भाउ खे मारींदे? ॻोठ में न जॾहिं को कुतो छितो थींदो आहे, ख़बर अथई न उनखे छा कबो आहे? बंदूक जो हिकिड़ो ई फायर कल्टी इन तोहारे भाउ कालूअ सां बि इहा कार कंदुसि मां। हू मुंहिंजे नंगनि जो वेरी आहे। दरिया खान, औरत जे मिकर खे तूं नथो ॼाणी। कंहिं ॿिए जो ॾोह मुंहिंजे भाउ ते हणण थी चाहे। इहो कैद खाने मां ईअं उॾामी वेंदुसि जीअं पखी पिंजरे में उॾामी वेंदो आहे ऐं तव्हां ॾिसंदा रहिजी वेंदो। बजाए वठ भाउ, तव्हां बेफ़िक्र रहो। दरिया खान सिधो थी वियो। तव्हांजो हुकुम असांजे लाइ मोतबर आहे। रस्ते ते लाहे दरिया खान सां ॿ पाणी कया आहिनि, वरी बि ॼाण थो धमाल। हाज़ुर साईं हाज़ुर। तव्हांखे मुंहिंजी पार न हुजे। दिलमुराद खान, तव्हांजो हुकुम हुजे त दरिया खान खे फुल फ्राई करे छॾियो। बेगैर इजाजत घर अचण जी माफ़ी। पंहिंजो बच्चो सम्झी मूंखे माफ़ कजो। सेठा गोराम, को भी गैरतमंद सिंध जाओ नहीं के न्याणीअ जो मथो उघाड़ो आयो हो दरिया खान। कालू जी बेवाजिबी जो प्लान करे वियो। हाँ, प्लान करे वियो। दरिया खान मुंहिंजे मथे ते पंहिंजो अजरक रखी ऐं चाचा जी पग खणी हलियो वियो। न न न, सिज लहण खां पहिरीं तुंहिंजे दुश्मन जे घर में अंदर घिरी ये तुझी पोती खणी आयो आहियां। अचे वठ। मुंहिंजे रहे जे करे दुश्मनी सो बि पंहिंजे जिगरी दोस्त सां। मां सदको तोता मासा त 100 दफ़ा तोता सदको वञा। मासात जेको इज्जत जो दुश्मन थी पए उहो दोस्त न थींदो, जिंदगी भर दोस्त न थींदो। वो हाणे दुश्मना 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 चंदो बंगुल उन जो सिर जरूर खणंदो। यार दरिया खान, छा थो सोची? यार असां धाड़ेलनि जी ज़िंदगी इहा ई आहे, जंग जे जानवरनि जी गुज़रंदी आहे। हाणे तूं ये दरिया खान धाड़ेल ना है, धाड़ेल तेने धरती जो नासूर आ। मां जुल्मन जो सतायला मारियो। हे मुंहिंजो सीनो तव्हांजे साम्हूं आ। यादि रखिजो, दरिया खान तव्हां खां प्लान ज़रूर वठंदो।
त पोइ मर न, मरण खां डिॼी बि कोन थो मर। खाते पे जोर विधो हो दरिया खान। पुलिस वडेरा भंगुल सब गड ऐं तूं हिकिड़ो दरिया खान। जबार वडेरो हुजे या यो भंगुल, ए दरिया खान इन्हनि सभिनी जो मौत थींदो। अॼु जेको बि हूंदो जीअरो कोन मोटी वेंदो। और तूं कॾहिं बि कमज़ोर नाहिनि हूंदियूं। मां बि दरिया खान जी मासात आहियां। दिलजान ही तो छा कयो? हाणे त सब पुलिस को बची कोन थी सघूं। असां गोट छॾियूं, गोट छॾे हलूं। मासी हलूं थियूं। मासी वो पटको, मासी वन पहिरियों पटको खणी आ। वारो कर मासी वन। करते अकाद ना हर किस ना डेडे तो मुझे बुजुर्ग मासड़ ते राम कयो ना ना ई दरिया खान तहां ते कीअं राम कंदो? मरण लाइ तैयार थी मता दिल में हसरत हो जाई। खुले आम चवाई तो मरण लाइ तैयार थी। अम्मा आई दिलजान इतने ये भजन छो थी वचन या अल्लाह खैर का जाए। दरिया खान पुत्र अम्मा तहां हिते मां साथ तू भी अम्मा सां गॾु ॿाहिरि निकिती आई। मां तहां ॿिन्ही खे मना कयोमि त घर खां ॿाहिरि कदम न रखिजो, पोइ छो निकिती आयो? दिलजान कालू खे गोली हणी मारे विधो, वो सही भित न पे पियो। इन ही खौफ में मां दिलजान खे अरे मारे के धड़का दी तुम जन ॿुधायो आहे त चाचे वारनि खे कहिड़ी जाइ ते मारे वेंदो। त पोइ अचो पुलिस जे पहुचण खां पहिरीं असां उते पहुची वञूं। तुंहिंजे मासात जी असांखे मरण जो ॾुख कोन आहे साहब, छड़ो ॾुख इहो आहे त तूं वॾेरनि जूं वांगारूं थो वहीं। हा वॾेरो दिल मुराद नथो चाहे त दरिया खान जे खानदान जो को बि भाती ज़िंदा न हुजे। त पोइ
मारो। संभाल पंहिंजा पेर अचे थी। दरिया खान धाड़े लाए धाड़े ऐं जंहिं बि दरिया खान जो साथ ॾिनो न त उन जो असर बि अहिड़ो ई थी। सेज ते गॾु वेही तोसां वेही लॻ पर जॾहिं अॼु तूं कुंवार जे रूप में ॻाढ़ो जोड़ो पाए मुंहिंजे साम्हूं रुठी आई रानी जे जिंदगी साथ ॾिनो त वरी गॾु हूंदासीं। अच सोट। हाँ सोट हल त हली न ये दरिया खान खे अॼु था पूरो कयो। मूं चयो नी त हाणे पार न कढो हे दुश्मन मारण विया आहिनि दुश्मन पाण मरण कोन विया आहिनि जो तव्हांजे अखियुनि जो पाणी सुके ई कोन थो। हिन जे सीने में दिल कोन आहे रानी दी। औलाद जो दर्द दिल के थींदो आहे। अदा तुंहिंजे करे मुंहिंजो प्यारो पुटु मारिजी वियो मां अञा संग दिल आहियां अञा थो चवे त मां संग दिल आहियां। वाह इन ही ॻाल्हि जो तो फिक्र आहे जो जवानी में बंदूकनि जे वर चढ़ी विया हकीम। तो छोकरनि खे सम्झायो त कोन बेरहम ज़ालिम ऐं उन्हनि खे टिकरियूं ॾिनई। अरे खुदा जी काए हचा पवंदई तूं कहिड़े क़िस्म जो भाउ आहीं। अरे मुंहिंजो त बेड़ो वीरान करे छॾियो तो। दरिया खान दाड़ियल छो थियो इन जे पोइ कहिड़ी कहाणी आहे इन जी मूं वटि पूरी रिपोर्ट आहे पर हिन वक़्तु हिन ते डिस्कस कोन था कयूं। पर एसएचओ साहब दरिया खान जे मासा ते पी के तव्हां कचे में छो वठी वियो ऐं कंहिंजे चवण ते तव्हां हुननि खे मरण चाहियो पिया। साहब सरे मूंखे सभु ख़बर आहे तूं कंहिंजी वांगुरु वहीं पियो पर ख़ैर हाणे असांखे इहो सोचणो आहे दरिया खान असांखे हथु कीअं अचे। जे दरिया खान खे आज़ादु छॾिबो त वॾो क्रिमिनल थी वेंदो ऐं मां नथो चाहियां त को आम माण्हू दाड़ियल थी वञे। सर दरिया खान कच्चे में हथु अची वेंदो उन ते रेड करणो पवंदो सर। मुक़ाबिलो भी थी सके थो सर और उन्हीं में वो मरी भी सके थो। दरिया खान के माण्हू न आहे ज़ुल्फ़कार साहब। एसएचओ साहब इन तकरार जी मूंखे असुल कहानी ख़बर पइजी चुकी आहे। दरिया खान जे सोरे जो बंगुल खून कयो बंगुल दरिया खान जे सोरे जो क़त्ल कयो तव्हां हुनजी एफआईआर छो न कई। सर को भी थाने ते एफआईआर कराइण कोन आयो हो ऐं तव्हां हुनजे घर भातियुनि ॾे कोन वियो त को जीअं अची एफआईआर कराए। थाणे ते केरु अचे हा नूरल जे पुट खे तव्हां पहिरियों ई थाणे जे इलाइक़े में बंदि करे छॾियो। सर कच्चे ते रेड करणो पवंदो कोशिशि कंदासीं त दरिया खान असांजी ॻाल्हियुनि में अची वञे न त मारिजी बि सघे थो। इन खां पहिरियों बंगुल खे गिरफ़्तार करणो आहे त जीअं दरिया खान खे ख़बर पए त दुश्मन लाकअप में आहे पोइ हथु ॾींदो दरिया खान या असांजी ॻाल्हियुनि में ईंदो। ऐं तूं एसएचओ साहब तुंहिंजे पूरे गुनाहनि जी फाइल मूं वटि आहे पर हुनजो फ़ैसिलो मां पोइ कंदुसि। तोखे हिकु मौक़ो आहे पंहिंजे गुनाहनि जो कफ़ारो अदा करण जो। इहे वॾे जूं वांगारियूं वञणु बंदि कर। सर मुंहिंजो इहो ख़्यालु आहे त जेको ऑपरेशन कयो वञे उनजी ॼाण कंहिंखे बि न ॾिनी वञे।
सॼो प्लान मुंहिंजो तयारु थियल आहे, मां पाण अॻुवाणी कंदुमि। पुलिस तां त माण्हुनि जो एतबार ई ख़तमु थी वियो आहे। मूंखे हुनखे बहाल करिणो आहे। तो जहिड़ा ऑफिसर आहिनि पुलिस में जिन पुलिस खे बदनाम करे छॾियो आहे। सॉरी सर, हिते का बि ग़लती कान थी। लालच में अची मूं काफ़ी गुनाह कया आहिनि सर, पर तव्हां बाला ऑफिसर आहियो। सर, मूं ते रहम कंदव त मां तव्हां सां वाइदो थो कयां त अॼु ॾींहं खां वठी मां को बि गुनाह न कंदुसि। हाणे मुंहिंजी तो ते हर वक़्तु नज़र रहंदी एसएचओ साहब। हाणे ॾिसो त तुंहिंजी कारकर्दगी तोखे बोड़े थी या तारे थी। हाणे तव्हां मुंहिंजी कार जो इंतज़ारु कजो। ओके, गुड बाय। सर, कहिड़े बि वक़्तु वॾे साहब जो हुकुम मिली सघे थो, तंहिं लाइ असांखे स्टैंड बाय रहणु घुरिजे। बस ॾिस दरिया खान, ही ॿई वॾेरे जा वाठा वणनि में ॿुधा पिया। ही मुड़ुस माण्हू तोखे मारण आया। बादल, मूंखे अहिड़ा गरीबड़ा मिसकीनड़ा वॾेरे जे ॻाढ़े ॿोड़ ते पलजण वारा मारण जो मूंखे को बि शौक़ु कोन्हे। ही ग़रीब वॾेरे जेको हिननि खे हुकुम कयो, हिननि आमना सदकना क़बूल कयो। आया ऐं हिते ॿधिजी विया, लठियूं बि खाधऊं, धक बि खाधऊं। जेकॾहिं मूंखे मारण जो शौक़ु हुजे हा न बादल, त कॾो को हिननि खे मारे छॾिया हा ऐं हिननि जूं बूटियूं वणनि ते टंगियल हुजनि हा। हिननि इहो सम्झो हो त दरिया खान खे मारे वञी वॾेरे खे ख़ुशख़बरी ॿुधाईंदा। असांखे माफ़ कर दरिया खान, असां तुंहिंजा दुश्मन न आहियूं। इन्हीअ करे त तव्हां जीअरा बीठा आहियो, जो तव्हां असांजा दुश्मन न आहियो। जेको मुंहिंजो दुश्मन आहे उहो आहे वॾेरो दिल मुराद, वॾो ज़ालिम आहे। जेकॾहिं इनकार कयो आहे त असांखे माराए छॾिया। असांखे माफ़ कर दरिया खान, वरी ग़ुलामी कोन थींदी। ग़ुलामीअ खां इज़त जो मौत भलो हूंदो आहे। मां नथो मञा वॾेरे जे हुकुम खे, इनकारी आहियां। बग़ावत थो कयां हुनजे हुकुम खां। दरिया खान, हिननि ॿिन्ही खे कहिड़ो सम्झाए? हिननि खे मारे हिननि जी जान ई छॾाए था छॾियूं। ही जीअरो रही बि छा कंदा? न बादल, न, हिननि खे यार मारणो न आहे। जबार, यार हिननि खे खोल, आज़ाद करीन त ही वञनि, छो त ॿिए जे चवण ते आहिनि। ॻाल्हि ॿुधो, आज़ाद त कयांव थो, वॾेरे ॾे न वञिजो, वञी के ॿिए हंधि वञिजो। पखियुनि वांगुरु उॾामी आज़ादी वारी ज़िंदगी गुज़ारियो, छो ॻाढ़े ॿोड़ ते था पलजो। जबार खोलिन, खोलिन, वञनि। ठीकु आहे दरिया खान। अच बादल, हलो। चल दरिया खान। के न डटरे, खबर न आहे त गुलाब ऐं कोहर अलाए काथे मरी आहे। दरिया खान ताईं बि पहुता या रस्ते ते मरी आहे। कुर्बान वञाए, दरिया खान वॾी बला आहे बला। गोहर ऐं गुलाब दरिया खान खे मारींदा, मूंखे नथो लॻे। बोतार, कमदार जी ॻाल्हि में वज़न आहे। बादल त दरिया खान जो सिर खणी सघे थो न कमदार, त पोइ उन छो देर कई आहे दरिया खान खे मारण में? कुर्बान वञाए, मूंखे लॻे थो त वक़्त जो चरखो उबतो हलणु शुरू थी वियो आहे।
दिलमुराद खान तुंहिंजो खेल ख़त्म थी वियो। हाणे उतां छॾे हली गाॾी में वेह। हाणे तोखे बाक़ी हयाती जेल में गुज़ारणी आहे। दरिया थी विया आहियो छा साहब? दिलमुराद खान का चोरी कई आहे या कंहिंजो माल ॿधो आहे जो ईअं थाणे ते वठी हली विहारींदे? लॻे थो त नओं आयो आहीं। तोखे मुंहिंजी ताक़त जी ख़बर न आहे। दिलमुराद खान जो ढंग, हरीफ जी गिचीअ में कारीगर जो पंधु, जे मथे करे कंधु। तुंहिंजी ताक़त हितो जे ग़रीब माण्हू ते हलंदी हूंदी। असां वटि तो जहिड़ा वॾेरा गोॾनि ते वेठा हूंदा आहिनि। दिलमुराद खे गाॾी में वठी हली विहारियो। सर, ही बंगुल जो पीउ आहे, बाक़ी बंगुल त हथ कोन आयो। किथे आहे तुंहिंजो पुटु कोराम? साहब, बंगुल बदिले जी बाहि में घर खां निकितो आहे त वापसि कोन आयो। छेड़न ऐं कुड़ी अना असांजा बच्चा मारे छॾिया। ॾिसो तव्हांजो वॾेरो कीअं बेवस बीठो आहे। हिन चवण ते हिक ॿिए सां दुश्मनियूं करे वेंदा आहियो। गोराम बंगुल खे सम्झाए त पुलिस में पेश पए, न त मारियो वेंदो। ऐं ॻोठारो तव्हां दिलमुराद जे चकर में न अचो। अहिड़ा वॾेरा तव्हां दुश्मन आहिनि। साहब, बंगुल ऐं दरिया खान त हिक ॿिए जा दोस्त हुया। तिरे जी गुथी हिक ॿिए जा दुश्मन करे छॾी। मूंखे त ॿिन्हिनि जी ज़िंदगी प्यारी आहे, झेड़ो न वधिया। पर दिलमुराद खान बंगुल खे झेड़े जे लाइ तयारु कयो। मूंखे सभु ख़बर आहे वॾेरे जा कहिड़ा कम आहिनि। गोराम बंगुल खे सम्झाए पेश पवे। दरिया खान खे पेश थियणो पवंदो, न त ॿई मारिया वेंदा। रंग बि लताड़ींदे इन्हीअ करे मरण लाइ तयारु थी। दरिया खान, तू मूंखे मारींदे या तुझी भुल आहे? तूं शायदि नथो ॼाणी त दिलमुराद खान जो ढंग, हरीफ जी गिचीअ में कारीगर जो पंधु, जे मथे करे कंधु त ठकाओ थी वञेसि ढंग। वॾेरा दिलमुराद न वेंदो वेही रात। दादला, लगे तो दुश्मन पहुंची है। तव्हां हिते रहो, दादलो ऐं मां वञूं। वारो कर। पेर संभाल रे। नवीदा खड़ पाजे भा खेरीलीअ में वेड़े चढ़े और चई थी
अरे बाबा पुट अरे बाबा पुत्र अरे बाबा अरे अरे हाय मुझे पुत्र एवढा अरे बाबा अरे जीवन वाकड बरी यार बाबा ओला कर दियो पुत्र बाबा कर दियो दरिया खान नवी दे तव्हांजे लाशनि ते मातम करण जी सघ असां में न आहे पहिरियां तव्हां असांखे मारियो पोइ तव्हां पाण में विड़ो कालू मुंहिंजो पुटु हुयो मां हुनजो खून दरिया खाने खे माफ़ करे छॾियो चाचा मूं तोखे चयो हो न वक़्तु अचण ते हीअ पग मां पंहिंजे हथनि सां पाण तव्हांखे पाराईंदुसि तेसि ताईं हीअ पग मूं वटि अमानत हूंदी ऐं इहो बि चयो हुउमि त हीअ पग इन करे खणी थो वञा त जीअं तुंहिंजे पुटनि खे अहसासु थिए मां अमानत तौर ते खणी वियुसि अॼु अमानत वापसि थो कयां ऐं पंहिंजे हथनि सां थो पारायां मूं पंहिंजो वाइदो पूरो कयो बाकुर न पाईंदे अञा बि कावड़ी हली नंढे हूंदे हो दोस्ती करे